हमारो कोनी काई। म्हणून महाराज, सुंदर असे विचार दिने। आचो कार्यक्रम हेरो छो, हानू सारी रात सांभळेरो काम करो छो। आचोच मळेवाळ छ, जे आचोच देवाळ छ। हा। हा? हा। टाइम थोडी रेगी छ। वा रे वा। जरा रेगी छ। हा। पण टाइम साफ कसे? हा, पडे। टाइम छ। पडे। पडेर। हा। टाइम साफ बोलेर। हा। टाइम पडेर छ। टाइम मस्त छ। टाइम बोलेर छ। हा, सांभळेवाळो कन मत आहे, सांभळे कन। हा, ई दूर रेगो छ। कारण काई के नाके? हा। आचे विचार। काईच मत कर तू। आचे उपदेश देरो प्रयत्न करेवाळ छा। हा। तम मारी याडी बा, भाई बहन गणगोत सगासेण। वा। जो समय साडेती बेटे छो, हा। जो आजी कोनी काई तमेन परभाती ताणी समाज वाळ छा, हा। पण शांतती बाळगो, बाळगो। वा। काई बाळगो छो? हा। जतरा मनेन शांती बाळगियो, हा। मतरा तमेन मीठो मळेवाळो छ। ज्ञान मळिये। हा। हा, ब्रह्म कतेती, विष्णु कतेती, सब मळिये। सब मळेवाळो छ। हा। पण तम जर घाई घाई जर किदे तो मार को जो आवडा को छ, लपड, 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 लपड करे लग जारो छ। हा। महाराज वणा बोल रहे छो ज्यादा तम। रमेश ज्ञान कीधीस तू। हा। हा। भिया, माती वसो बर्दाश्त वेनी। हा। हा? हा। आंगे वाळो जर काई किदो, हा। मारो जीव लटलट धुजे छ। हा। पण मग कॅन्सल करना रे भिया। हा। मन पण तमारो रुबाब आंगडाच कळगो तो भिया। तमेन काई केवा चिंता मा। हा। कारण कोनी काई? वा। जर मार शब्द, आ शब्द जर वे जाय, वा। त्याची मंडळी कती क्षमा मागू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हा। कारण काई के? हा। परारीचा बोल जरा आखीचा मातो। माईक सेटे वाळो भिया, हा। तू सवा प्रभाती पिसा काई कम लेवाळो छेनी सा। वा। पण सारी कार्यक्रमेरो भंग तार वडीती हेरो दाद हमारो। हा। सारी कार्यक्रम जर बिगड़ारो हिये, हा। तो ये हमार ढोलक जमरी कोनी, हा। हमारो माईक भी जमरो कोनी, हा। सारी कार्यक्रमेरो धिंगाणो तार वडीती वेगो। हा। थोडा गोबर ठीक है तू। काय कोनी भिया? मत करण बोलीरो अपमान। हावे। रकारो ध्यान करण माई चारे छो। करण जार होटो आवरे छो, माई कम बिगड़ारे छो। हा, करण काई के नाखे। हा। परारीचा बोल जरा आखीचा मातो। आयेवाळी भावी पिढीन काई को छो। वा रे वा। गोर धर्मेरी वळख कना दो छो। हावे। गोरमाटीर वळख कना देवाळ छो। गोरमाटीर इतिहास कना मांडेवाळ छो। गोरमाटीर मेमरी कना खोलेवाळ छो। 3.5% बामण लोग जैसे राज्य कर रहे। एक जर बामण रिदो, हा। तो आज 50 बामणेरो पेट धपाडच। वा। हा? हा। आपणे मायरो एक मनक्या जर रिदो, हा तो। तो आपण पेट धपाडानी भिया। वा। बामण मातेती कमाई कर लीदो। गोरमाटी। एक चाया वेचेवाळो को। काई कर लीदो? हा। एक चाया वेचेवाळो को। वा। हा? पंतप्रधान बणो। आज देशेरो, हा, पंतप्रधान बणगो छो, वोन कच नरेंद्र मोदी। ज्ञान केरो तू भजिया पिजिया येत राष्ट्रपती बण जाईस बेटा। तार ढोलक कळो चाव। हा। हा? कळो ठट्ट काय गळे फिळे मारते दिगड्याची काही। वरसाम जोज मत आजेर दाड़ो रे दा। माईकेती फुगन बार रोज मारसम। काई छ? वर बरोबर छ, अंग तो तबे छेनी आजी ऊंचे ते हानो के पर। हा। काई छ? वा। एक देशेरो पंतप्रधान। हा। बरोबर छ। वा। येन केरे छा? हा। हा? हा। पण आजी तमारो। हा। ई तेलंगाना, आंध्रारो। केसीआर। केसीआर। हा। केसीआर काई बणो? वा। मुख्यमंत्री, सीएम। सीएम बणो। हा। केर वजेती? हा, विदर्भ तेलंगाना, हा, अलग तेलंगाना करन। केर वजेती? हा, बोली। विदर्भ? हा। तेलंगाना। विदर्भ। तमार वजेती कोनी खरी? हा। वो देखो। वा, सीएम। सीएम बणगो छ। वा। पण आपण काईतरी बणानी चाहे सको। हा, बोली। आ? हा। गोरमाटी छानी। हा। सत्ता आपणे कन लेर छनी। वा, वा। आ? हा। आपण काईतरी असे विचार देर छनी। वा, वा। कतरा दाड़ा? हा। आ? कतराक दन? कतराक दन ओर दुंडार? हा। आ? बरोबर। पण मातो आपणो छ। वा। पण मातो आपणे हातेर माई छेनी चा। वा। सत्ता आपणे कन छ। हा। पण हक आपणे कन छेनी चा। वा। हक सत्ता वंदून झडा दिने चा। हा। हाले पाले बेटे चा करन काई के नाके। हा। परारीचा भुरा झाला आगीचा मातो। ए, गोरमाटी तो गोरमाटी नाही तो। चालू से पर। हा। साईनाथ। साईनाथ। भोजराम। भोजराम रेवाळो हिपनाळी तांडा। हा। एक साऊंड सिस्टीम। वा। खरो खास मारो भिया। वा। साऊंड आचो चार रोज करन वर शांती कोनी खाई। हा। 1000 रुपया देन ग्या, पिसा हेट मेल दे, मार हाते मत दे। हा, हानूच भजन बोल। हा, हा। हो, कोरी कोरी भजन। हा। ठीक छ। हा। करन काई छ? हा। गोरमाटी छा भिया। वा। गोरमाटीरो सगावा। हा। गोरमाटीरो लोई छ। वा। सेवा भायारो गोर छ। हा। काई के नाको सेवा भाया। हा। हा? वा। गोर छ। हा, गोर। गोर करिया। मुई माटीन सर्जित करिया। सेवा भाया तारो बोल। हा, भाया तारो बोल पूरो करिया। पूरो करिया। ढोलकी वाळो तार ढोलकीर माई कना पूरो करिया। करिया, करिया। करन, हा। ई चालच काई? वा। पण नाही। हा। अबे रेम बदल पडगो। हा। अबे गीतम बदल पडगो। वा। अबे बोलीम बदल पडगो। अबे भाषाम बदल पडगो। पेनार गीत कोण हेते? हा। पेनार गीत हेते हो। हा। हा? जंगलेती पेनारो गीत जंगलेती मारी याडी। हा तो जंगलेर मोर रो। डुंगरेरो मोर रोतो छो। अतरा क्रोध रे। अन अबेर गीत। हा। हा? जनार कुणसो गीत रे? अबेर गीते माई। हा, अबेर। पण वो जना कोनी काई? वा। मारी याडी गीत लिदी। हा। जना डुंगरेरो मोर जना रो सक छ। वा। आवडा मारे गोरमाटी माई ताकद छ। हा। ए गीतेर माई पावर छ। अतरा संस्कृती पावर छ। काई क्यो? हा। जना वो एक गीत कस मारी याडी। वा। नानक्यासो गीत कस। हा। वीरारी दामणीती छुटिये बाबा। हा, हा। ए डुंगरेती आला सो मोर। वीरारी दामणीती छुटिये बाबा। ए डुंगरेती आला सो मोर। वीरा जायो रंगी बासरी रे मोरिया। वा, वा। मोरा तो आवाज होणार। वीरा जायो रंगी बासरी रे मोरिया। हे राजा दे आवाज होणार। हो, हो, हो। काई की? वा। वीरारी दामणीती छुटिये बळदा, डुंगरेती हलसो मोर। वा। वीरा जायो रंगी बासरी रे भुरिया। हा। मडतो आव झुलर। ये गीत रचना। काईच? हा। हा? हा। काई? ये गीत र। ये गीत र। आव छे वसे। हा? शांता झाली, शालू झाली। आला कुणाचे नाव? आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव। बाबूराव तो ढोलक कतरी जास्त वाजच। हा। हा? हा। भजने वाजच काई? हा। हा? भजने। ही गीत केन चालच? हा। ही गीत तरुण पिढी। जना सिटी वाजरी ती जना। हा। हा? वा। येनून जमच काई? हा। वो लार भोळे बेटेच वनून जमच आता ई गीत। तो एक एक इंग्रज वाते। हा? वो केरो तो। हा। हा, महाराज आता केरो तो ना, बर्मेर वळख डोकरा वत केरो। वत। अंडे माईती बर्म ते। कोण केरे छा, कोण केरे छा? हा, हा। काई कथा? हा। यूं जमीन पर बैठ के आसमान देखता रहे। यूं जमीन पर बैठ के क्यों आसमान देखता है? हाँ। पंखों के बिना, वाह, जमाना तेरा उड़ान देखता है। वो कुणसो पंखा? ई कुणसो पंखा छ? बुद्धि नामेरो पंखा ना हाना। हाँ। ये बुद्धिन आंग चला, वाह, तोन लोक किम्मत करच। वाह। तू जर असाच बेटो रीस, अरे, तर किम्मत कोई कोनी करिये। वाह। एक इंग्लिश शास्त्र काई कच? कोणच मालूम? काई कच? इंग्लिश इंग्लिश मन आयेनी। एक इंग्लिश शास्त्र कच। God is given higher but mind. मन मत क, वोडी क। So world, हा? वोडी क। वोडी क। हा। वोडी एज्युकेशन वाला छ। पण वंदून मालम छ, मन मालम छेनी छा। हा, God is given higher mind. म्हणजे? हा। तमेन सुपर माइंड दिनो। काई दिनो छ? हा नी। But sold your bad habit. आदतीती वाया जारे छो, दुसरो काई छे। Bad habit. म्हणजे? हा। तोन मातो दिनो छ। हा। येर माई मेंदू दिनो छ। हा। पण तमार आदतेती तम वाया जारे छो। हायर माइंड म्हणजे माइंड दिनो तमेन भगवान। Mind? Super mind येतो जगेरो। जगेरो तमारो? हा, सत्ता चलारे छो। तमार तमेन दे मेलो छ। वाह। पण तम सुपर माइंड चलारे कोनी छो। वाह। तम उलटो टांडेर माई घोची घालरे छो। बॅड हॅबिट, आदतेती वाया जारे छो। केती? दी पावटी पिले नाही ढोलक वजायलीस बरोबर। खरं काई के ना के? पररीच फुल जरा आगी बांधा गो। गोरे माटी गोरे माटी नाही गो। नायकी नसाबी वाळेर औलाद छ। वाह। पण केर माई जारी छी? हा, आता ते वाई जारे। केती वाई जारे छ? एज्युकेशनेर माई। एज्युकेशनेर माई। वाई जारे छ। वाई जारे छ। पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय को? शिक्षण हे वाघिणीचे दूध. अब तो ऊ केरो तो पण मारो देवा गुरु केगो। हावे। जना केगो, म तो जन्मेती कोनी, तमेन कळछ। वाह। जना 350 वर्ष आंगेरी वात छ ये। वाह। जना केगो छ, हा। शिकच शिकावच, हा। शिके राज घडावच, शिक जेरी साज पोळी, वाह। ऊ खावच घियासु कचोळी भिया, हा। जे शिकगो, हा। वोनच कळगो। वाह। जे शिको कोनी, हा, वो आताच भमळागो। पण आता काई कळरो कोनी छ भिया। वाह, वाह। ई शिकेवाळेनच कळछ। हा। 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 जे शिको कोनी, हा। पेनार जमानेर माई। हा। हा। वाह। लढाई वेती ती लढाई। हा। लढाई कस वेती ती? ढाल तलवारे। वो पेनार जमानेर लढाई। हा वे। वो ढाल तलवारेती, भाटाती, बाणाती लढाई कर लेते ते। वाह। पण आबेर लढाई कसे सनाए? आबेर मातेर लढाई छ। आबेर लढाई? हा, मारो तो लोक मारेनी पण लोई बी निकळे देनी। काई छ? आबेर लढाई ती। हा। मनक्यान तो लागेच नी। हा। मनक्यान लोई निकळेनी। पण मनक्या मरे साई रेनी। मरे शिवाय रेनी। रेनी। वाह। ई पुरस लढाई छ। हा। ई लढाई छ भिया। हा, माते। माते। हा। आणि पेन कागदेर ई लढाई छ। ई कॉम्प्युटरेर लढाई छ। ई, हा, कॉम्प्युटरेर लढाई छ। हा। कारण काई के ना के, परारीचा फुल जरा आगी बांधा गो। ए गोरे माटी गो, गोरे माटी नाही गो। खर्च नाही। एवढी छोरा वेगो। हा? 13,000। एवढी? 12,000। छोरा वेगो। 12,000। छोरी वेगी। 13,000। 13,000। हा। पण हमार साम काई छेनी चा। काई छे। तम बदला नाके छो, तमेन काई केर गरज छेनी चा। हा, केसीआर भक्कम दस। भक्कम दस तमेन। हा। तरी तमारो ठीक ठाक छ। हा। पण हमारो कतराई जर बरगो, हा, तो हमेन 1 रुपया मळेवाळो छेनी चा। वा। पण, हा, जना आपणे हाते माई सत्ता आवच भिया, वा, जना आपण कळच, हा, जना आपण याडीरो एक नानकेसो छोरा रच, हा, छोरा जर रोय तो याडी वोन दूध दच, हा, मग ताणी याडी दूध देनी। वा। जना आपण रोया, हा, आपण नेता जर हिये, हा, तो आपण सत्ता मळिये। हा। आपण एखादी पुढारी गामेर माई जर हिये, वा, तो आपण नायकी मळिये। हा। मग ताणी आपण काई मळेवाळो छेनी, कारण काई के नाके। हा। पडारीचा फुल जरा आगी टमाटो। ए गोरे माझी गोरे गोरे भाडे नाही गोरे। कारण जमानेर माई बदल छ, हा। आज सेरेर माई बदल छ, करण कोनी काई के तू आय, हा। जेरो जेरे कन छ, वा। पण मनक्या, हा। तोन करो कोनी छ, वा। तारो तोन तोन कोनी खाई, हा। मरो कोनी छ, करण काई के नाके। हा। ओळख करनी कोनी छ। हा। हा, आपण केते हिंडरे छा? हा, भारत। केते छ? भारत। भारत छ। हा। मंदिरेम जर गे, हा, तो देव दिखावच। हा। हा। पटून जर धोके, हा, तो मातो टेका छा। हा। पण आपणे कन छ रे भिया, हा, आपण भुलन बेटे छा, करण काई के नाके। हा। निधी सोनेरी कन पडी छ रे मानवा, तुला का बरोबर रे। निधी सोनेरी कन पडी छ रे मानवा, ए तुला का बरोबर रे। निधी सोनेरी कन पडी छ रे मानवा, तोन का भूल पड रे, ए तोन का भूल पड रे, जाडे रे। भिया, अरे। निधी सोनेर कन पडी छ, वा। तोन का भूल पडी छ? हा। करण काई के नाके, हा। निधी सोनेरी कन पडी छ रे मानवा, तोन का भूल पड रे। निधी सोनेरी कन पडी छ रे मानवा, ए तोन का भूल पड रे। करणे चालू से पर, वा, वा। मालाबाई नानकी बोडी, हा। इंदूर सामती 101 रुपया देणगी आवच, बाईर नाम काई को को भाऊ? लक्ष्मीबाई। लक्ष्मीबाई। हा। ए बाई सामती, हा, 101 रुपया, मार जठाणी बाई सामती 101 रुपया देणगी आवच, भगवान सेवा भाया। 1000, 1000 हाते। 1000 हातेती देणू। हा, तो जरा एक हातेती देऊ कोण? मन देर गरज छेनी चा भिया। हा वे। म कोनी केरी मन दियो करंता। हा, पिसा राखे। कोण केतो संत महात्मा? हा वे। दान करेवाळेर घरेम लाल पैदा होच। काई होच? हा। दान करेवाळेर घरेम, वा, लाल पैदा होच। हा। व्यापार करेवाळेर घरेम दलाल पैदा होच। काटन खायेवाळेर घरेम हलाल करेवाळ पैदा होच। हलाल करेवाळ पैदा होच। म कोनी केरी छू। हा, संत महात्मा। संत महात्मा केन चले गे तो दान करो, दान। हा वे। दान केन करो छो? केन करो? महाराज लोकुन दान मत करो। हा। महाराज लोकुन दान मत करो। दान मत करो। हा, डिझेल हानूच बाळते आवतम घर जाऊ। कोण काय डिझेल हमीन घालून लागेल। दान केन करो छो? हा, फक्त एखादी गरीबेर कार्य पार पडरो हे। हा, दान केनी मत करजो, फक्त झिलकऱ्यान करजो आपणे आप। ठीक छ, तमार तम लेलो। हा। केन करजो दान? वा, वा। दान करजो। हा। एखादी कार्य रुकरो छ, हा, एखादी वाया पार पडरो छ, वा, ओर माई दान करजो, तमारो नाम नका जातो जगून जगू कोनी काई। हा। तमारे नामेरी कीर्ती होच। वा। तसो दान करजो। हा। दान कोनी काई। अरे वा। दारू पिवाळेन तो खतम मत करजो। हा। बीडी पिवाळेन खतम मत करजो। हा। हा? वा रे वा। अब असो वेरो छ, हा। हम तो केवाळ छेनी वसो, करण काई के नाके। हा। निधी सोनेरी कन पडी छ रे मानवा। बांधो छी। ये दहे। ओर न कोनी काई। हा ना। गळे रुपीरो कलप लगाए छी। हा ना। ओरे माई हीरा मोती अनमोल भरे छ रे मानवा। ये दहे पाच। पण का भूल पडी छ? हा, वो स्थूल दहे, सूक्ष्म दहे। हा? हा, अतिकारण दहे, महाकारण दहे। दहेर प्रकार के। ये दहेर, हा, प्रकार के नाखे। ये दहेर भूल पडी छ। ये दहेर भूल पडी छ। हा। तू तर हाय तुया पसी। पण जागा चुकला छी। पण जागा चुकन बेटो छी। हा। तारे कन देव छ, तारे आत्मार माई देव छ, पण तोन कळरो कोनी छ। वा। मंदिरेर माई काई? हा। मनेन समाधानी करे वास मंदिरेर माई जाणो छ। वा। कारण काई के नाखे? हा। निधी सोनेरी तन पारी रे मानवा, निधी सोनेरी तन पारी रे मानवा, काई के? हा। 13 खडकी खिडकीरो। हा, मार याडी की। काई की? 13 खिडकीरो बांधो मकान। मकान बांधो छी। ई डोकरी वेदेर वाते बोल दे। वेदेर वाते बोल दिनी। हा। अब केरे छा। हा। अब कुण केरो छा? हा। अब रामदेव बाबा केरो छा। हा। हा। खाली पण ई मारी याडी कना की। खाली वर करा। सुंदर भक्त आहे की रामदेव बाबा को। पण मारी याडी। हा, जना के। जना केन चलेगी। हा। ऊ काई कच? हा। ऊचे हातेरो रमणो केन मालम छ? हा। ये याडीने मालम छ। वा। हा। हा। आज लेंगीरो केन मालम छ, ये बापून मालम छ। वा। पण मारी याडी, हा। जना गोल राउंड मारन ताणी कोनी काई। वा, वा। ये दहेर प्रमाण के नाखी। वा। हा। हा। ये दहेर, हा, उपमा के नाखी। वा। ना अब केरो छ रामदेव बाबा। हा। खाली वर कला। हा। सुगर भक्ता है। हा, चुटकी बजाओ, शुगर भक्ता है। येती भागेवाळो छेनी। मार डोकरी चुटकी बजान जना प्रेमनी डोकरी। जना, जना के नाखी। हा। हा। वा। काई की? हा। या मारो मुंगे के आवडा मोगराए। ए सावळे आवडा फूल या मारो। ए मुंगे के आवडा मोगराए। ए सावळे आवडा फूल रे। ओन की मार भेन। हा। या मारो मुंगे के आवडा मोगराए, सावळे आवडा फूल। वा। या मारो कुणसो हीरा रंग रासी आए। हा। रातडे रंगेरो फूल। वा। पण ई मारी याडी की, करण काई के नाखे। हा। निधी सोनेरी तन परी रे मानवा, दोन गावन बड़ रे। निधी सोनेरी तन परी रे मानवा, दोन गावन बड़ रे। करण निधी सोनेर कन पडी छ, तोन भूल पडी छ, करण ताणी शेवटेरो एक भजन म लेलू छु, मारो कार्यक्रम आता थांबू छु। रोतार बेटान रोतार बोडी। ए रोजना दीपो। ए आवळ बोळे दे। ए रोजी गे गणगो। याडी कुगरा लागे दारी दो रे। रोतार बेटान रोतार बोडी, रोजना दीपो। आवळ बोळे सगा से से। गे गणगो। याडी कुगरा लागे दारी दो रे। अरे ये चालू इसे पर, हा। ये मारी याडी रे पोते सामती मनोज, हा। ये मनोज पोते सामती 51 रुपया देणगी आवच। हा। करण काई के नाखे। हा। लीलाबाई रंगराव, जीवन रंगराव, ये दोई सामती 51 रुपया देणगी आवच। करण काई के नाखे। हा। रोतार बेटान रोतार बोडी। ए रोजना दीपो। ए आवळ बोळे सगा देवा दे। ए लोगे गणगो। याडी कुगरा लागे दारी दो रे। कारण ये चालू इसे पर। सामती 1 रुपया देणगी आवच। हा। खरो खास काई के, हा। रो तार बेटा न रो तार बोडी। वा। रो तो नाती पोता, वो गोर सगा सेवा से। हा, दुखी। दुखी हेगे कन गोटी याडी, कुकर वलागी तारी जोत। वा रे वा। काई? हा। ए याडी, हा। एक जोत वलागी छ। वा। ई याडी मळेवाळ छेनी, करन काई के ना के। हा। रो तार बेटा न रो तार बोडी। तिन्ही बाई के हम काई किदे गुनो। अरे वा। ए सेवा भाया, हा। तारो आवडो कुणसो गुनो किदे छा? मारी याडी ना, हा, हमारा पकेरो माई मारी याडी पिलपिलाने जसो जपाड छा। हा। वसो हम पासी साती भाई जपाड नकार मेली ती। वा, वा। येर माईती वटा लेगो, वटा लेगो। हा। आवडी मारी याडी कोणसी गलती किदी तो नी। वा। मारी याडी, हा। काई पाप किदी, हा। हमारे कंती तो लेगो। जसो एक झाडे पर आंबा तुट जावच, वा, वा। बस हमारी याडी हमारे कंती तुटगी, करन काई के ना के। रो तार बेटा ना रो तार बोडी। करन चालू से पर मीराबाई आणि नीलाबाई, ये दोई भेने सामती मारी याडीन कतीतरी, हा। जागा आछी मळणू रे सेवा भाया। आत्मान सुखी दे। सुखी मळणू। हा। करतानी वो दोई भेने सामती 1 रुपया देणगी आवच। वा, वा। ए चारी बेटी केरी हम काई किदी गुनो। ए याडी बिना घर लागत चालू चालू। ए चारी बेटी केरी हम काई किदी गुनो। ए याडी बिना बाज लागत सुनो सुनो। बापू। चारी बेटी रोरी छ। 12 दन वेगो सेवारो 13वो दन। हा। करन कोनी काई। वा। वेळ वेगी मार। हा। करन दिने जे संधीन, हा। तमार ताणी पुचारो प्रयत्न किदी भिया। हा। आज मारो शेवटेरो कार्यक्रम। हा। आज म बोलू नी, आज सारा बोलाव करू। हा। करन काई केना की, हा। वेळा वेगी रे भाया, तोन वेळा जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब। करन ये चालू से पर गुना भाई।